नाज़ीन साई वठणु मजबूरी हुई असां सां गॾु आहे सिंधी सिंधी जी मेंबर रुखसाना शाह ॾाढियूं ख़ूबसूरत ॻाल्हियूं सवेल थियूं पए अव्हांजे नंढपण जे हवाले सां प्राइमरी तालीम जे हवाले सां मैट्रिक गर्लस हाई स्कूल ठठे मां हासिलु कई कहिड़ियूं यादगिरियूं आहिनि मैट्रिक ताईं मेट्रिक में असां मतिलबु पढ़ाई जे लेवल ते अगरि पुछियो वञे त मतिलब अजायो ऐं ईअं कोन चवंदी हुअसि त असां तमामु सुठा स्टूडेंट पर मतिलबु महिनती ऐं सुठो रिज़ल्ट ईंदो हुओ असांजो पड़ाकू ॿार हूंदा हुआसीं ऐं असांजो जेके उस्तादु हूंदी हुयूं उन वक़्तु उहे बि तमामु क़ाबिलु जेके हाणे असां अगरि ॾिसूं था त असांखे उहा शइ उस्तादनि में उहा नज़र नथी अचे लेकिन उन वक़्तु जेके टीचर्स हूंदी हुयूं या जेके उस्तादु हुआ प्राइमरी पहिरीं खां पंजे ताईं त असां मतिलबु उस्तादनि खां तइलीम हासिलु कई उनखां पोइ वरी असां टीचर्स लेडी हुयूं जेके सिक्स्थ खां मेट्रिक ताईं त मतिलबु उहा महिनत सां पढ़ाईंदियूं हुयूं ऐं वाक़ई उन्हनि में उहा क़ाबिलियत हूंदी हुई यकीन अगरि उस्तादु बहितरु आहे त पोइ ॿारनि खे सुठी तइलीम मिले थी हालांकी उन वक्त private school या English medium जो दोता सवर कौनो खास करे ऐसा नहीं गोटन में जो को पर वो आज कतली मिलन दीवी वो आप इतनी तो पुख्ती हुन्दीवी जो तमाम बेहतरी तालम आप मैट्रिक करे मैट्रिक इंटर करे वरी B A कहीं B A कहाँ पहुँच रही हैं M A डबल कहीं आए जी इकनॉमिक्स में ए, इस्लामिक कल्चर में कल्चर में उन्हें कहाँ पहु�

पंहिंजे एजुकेशन खे कंटीन्यू रखियो ऐं जॾहिं मुंहिंजी शादी थिए थी, थी त उन वक़्त मूं मतिलबु बीऐ त थियलु हो लेकिन एमए इकनॉमिक्स पार्ट वन कयो हो आ, शादी उणटीह अगस्ट उणिवीह सौ एकासीअ जी ॻाल्हि कई त सैद अब्दुला शाह ठठे जी मशहूरु सासी समाजी ऐं सकाफ़ती शख्सियत आहे इलाइक़े जो کافی نالوا سسد دے حوالے سان سند دے حوالے سان تے وہ شادی ارینج میرج یا لو میرج نہیں ارینج میرج وی ٹھیک اواڑٹھو سائیں کے مطلب اترو خاص نہ اسا اکڑی شہر جاواسی ہیں لیکن یا ارینج میرج وی ہاں اونی شادی تھی تے عبداللہ شاہ نوتے ٹھٹے ضلع جو ضلع نائب صدر پاکستان پیپلز پارٹی جو ہاں تے اواں کی سیاست شادی کرن کا قدم वर जे हवाले सां मिली ऐं जॾहिं शादी करे आयूं त उन वक़्तु ॾाढा ॾुखिया ॾींहं आहियां पील्स पाटी जा पिणु त गुल्फकार भुटू जी शहादत खां स्ट्रगल वारी सियासत पिए हली त शादी खां पोइ अढाई सालनि वर वरी जेल में हले वियो त तकलीफ़ जा हुआ कीअं गुज़ारिया उहे अदा जॾहिं मुंहिंजी शादी खां पोइ ज़ाहिर सियासी सफ़र त हल्को फुल्को शुरू थी चुको हो छो त मुंहिंजा हस्बैंड त सियासी अॻवान हो पंहिंजे ज़िले जो इहदेदार बि हुओ ऐं एक्टिविटीस हुन जूं रहंदियूं उन लेवल खां त आहे ॾींहुं जेको जो अचण वञणु कमु कार जे हवाले सां ॿियो उहो असांजो उन टाइम खां शुरू थी चुको हुओ लेकिन पोइ जॾहिं एटी फोर में मुंहिंजो हस्बैंड वरी जेल जेल में वञे थो एम आर डी जो दौरु हो ज़ियाल जो दौरु हो ऐं जेलनि में सभिनीनि खे खणी विया हुआ त पोइ मुंहिंजे लाइ उहो ज़ारा फस्ट तजुर्बो हो जेको सियासत में एतिरी स्ट्रगल मूं जेको पंहिंजे हस्बैंड खे ॾिठो त पोइ यकीन असां जूं बि सरगर्मियूं शुरू थी वियूं ऐं एटी सिक्स में वरी ॿियो दफ़ा न मुंहिंजे हस्बैंड जॾहिं जेल में वियो त उन वक़्तु शहीद बीबी मतिलबु पाकिस्तान त अची चुकी हुई सियासत में क़दमु रखी चुकी हुई त उन्हनि मतिलबु ठटे में आयूं मूं वटि आई हुयूं मुंहिंजे घर ते बीबी आई हुई पोइ बीबी सां जॾहिं मुलाक़ात थी त उनखे असां दफ़ा मूं बीबी खे एतिरो वेझो ॾिठो ऐं उन्हनि मतिलबु तमामु कई हुमथ अफ़साई कई त तव्हां पढ़ियल लिखियल आहियो तव्हां मर्द आहिनि उहे बि में एतिरो ज़ाहिर एक्टिव आहिनि क़ुरबानीूं ॾियनि पिया ऐं ज़ाहिर हुई उन ख़बर हुई त औरतूं केतिरियुनि तकलीफ़ुनि मां गुज़रंदियूं आहिनि त उन्हनि मतिलबु हिकिड़ी हिकिड़ो मशिवरो अफ़साई कई त सियासी तरह पार्टी जॉइन करियो

नियाणी जॾहिं अवांजो वर पहिरियों दफ़ो जेल में हुओ त नियाणी हिकु साल जी ॿियो ॿारु कुझु महीननि जो वॾो चुको हुयो त उन त उहो ॿार कीअं बि संभालिया मुड़ुसु जेल में हली वञे ऐं छा तकलीफ़ूं हुयूं पहिरीं दादा उन वक़्तु जेके जेल हुआ उहे बि तमामु मुश्किलु हूंदा हुआ मुश्किल ज़र जेल, जे जेल त यकीन मुश्किलु ई हूंदो आहे हिकिड़ो ॾींहुं गुज़ारण ॾाढो मुश्किलु हूंदो आहे लेकिन जॾहिं पहिरीं दफ़ा छा साहब खे जेल वठी था वञनि उन वक़्तु फ़ौजी हुआ उहे फौरन मतिलबु अरेस्ट करे खणी विया असांखे ख़बर ई कोन पई मतिलबु असांखे मुंहिंजे ख़्याल में त पंद्रहं वीह ॾींहं त असांखे का ख़बर कान हुई त हू कहिड़े पासे खणी विया हा ग़ाइबु करे यानी असांखे ख़बर कान पवंदी हुई त कहिड़े थाणे ते रखियल आहिनि या कहिड़े शहर खणी विया आहिनि पोइ उन वक़्तु परेशानी जो आलम रहे थो मतिलबु ज़ाहिर कोशिशूं बि रहनि थियूं त पहिरीं त असांखे इहा ख़बर पवे त किथे आहिनि असांजा मर्द असांजा मतिलबु इलाही काफ़ी सारा माण्हू अरेस्ट थी विया हुआ सॼी सिंध मां हर ज़िले मां थिया हुआ त ॾाढो मुश्किलु टाइम हो उन खां पोइ पंद्रहें वीह ख़बर पई त उहे हैदराबाद जे सेंट्रल जेल में खणी विया आहिनि यकीननि नंढड़ा ऐं टाइम जेको आहे ॾाढो मुश्किलु गुज़रियो थिए जेल में, में जेल में मुलाक़ात यानी पोइ जॾहिं असांखे ख़बर पई त पोइ ज़ार असांजी इहा ई कोशिशि हुई त असां मुलाक़ात करियूं त भई हू कहिड़ी कंडीशन में आहिनि उन्हनि खे छा मतिलबु कीअं रखियो वियो आहे ज़ार फैमिली जे तर्फ़ां सॼो थिए थो पर उन वक़्तु जेल में वञणु परमिशन मिलण बि ॾाढी मुश्किलु हूंदी हुई पोइ फ़ौजी दौरु हो आमरान दौरु हो ऐं तमामु मुश्किल सां मतिलबु पासूं मिलंदी हुयूं ज़ार पोइ आऊं वेंदी हुअसि जेल में लेकिन उते बि असांखे तमामु घणी परेशानी थींदी हुई सॼो सॼो ॾींहुं असा। असा असां जॾहिं त असांखे परमिशन बि मिलंदी हुई अलाउ हूंदो त हाणे तव्हां वञो ऐं उते वेंदा हुआसीं त असां सॼो ॾींहुं त पहिरीं ॿाहिरि वेठा हूंदा हुआसीं ऐं नंढिड़ो अगरि ॿार गॾु आहे या वॾा बुज़ुर्ग मुंहिंजो सहुरो हूंदो हुओ उन वक़्तु त उहे उन्हनि सां गॾु वेंदा हुआसीं त उहे काफ़ी टाइम असांखे ॿार वेट कराईंदा हुआ को कोन हूंदो हुओ का केरु ॿुधण वारो कोन हूंदो हुओ अगरि असां मानी ठाहे असांजी इहा ख़्वाहिश हूंदी हुई त वञूं कुझु मानी वग़ैरह ठाहे खणी वञूं त उहे असांखां उतां विच तां वठी छॾींदा हुआ ऐं उहे अलाए केॾा ग़ाइबु थी वेंदी हुयूं उन्हनि खे का शइ उते चवंदा हुआ त था